बारिशन के हो वधी वणब थियणु, रंगन के नदी में होयो हेठ लहणु, सितारे के तस्वीर में हो उछलणु, जबल के हितां का खणी हुतो रखणो होयो छोकरी के अंधेरी माचणु, हवा जी मुंडिले होयो दूर वञणु, नदी जे पकी सां सुभाणे हो मंगणु, अलाए ॿियो बि केॾो हुयो कम करणु, चितर जी गति में मुसवर मरी वियो। चितर जी गति में मुसवर मरी वियो। शहर हिक ज़मीन आहे ॼण त गई वई, उन्ही जी बि बाज़ार पुण ॻोल्हणी हुई ऐं बाज़ार पोयां हो रंगरेज़ जो घर, उतां खां त चुनरी वठी ओढ़णी हुई। इहो पुण पुराणो हुयो हथ करणो, सभिनि जी त संदूक पुण खोलणी हुई ऐं तस्वीर आहे अधूरी बनी जी, उन्ही में बि का पोख पोखणी हुई। अलाए ॿियो बि केॾो हुयो कम करणो, चितर जी घिटी में मुसविर मरी वियो। पुराणनि शराबनि जी हुई जांच करणी, वयल मुंद वापस हुई हाण वरणी, ऐं वारी दड़े के हुयो हेठ अचणो, परे के रंगन में हुयो हाण पचणो, ऐं कैनवास के हो किनारे ते नचणो, पुरन के मुआंडन में हो कैद करणो, दरिन के हवा में अञा खोलणो हो, अञा जिंदगी के घणो ॻोल्हणो हो। अलाए ॿियो बि केॾो हुयो कम करणो, चितर जी घिटी में मुसविर मरी वियो। चितर जी घिटी में मुसविर मरी वियो।